जोहार संगवारी हो, जय छत्तीसगढ़। आज बहुत, का बोला वो? अरे, हमन तो इसे काही रेसिपी उसिपी के नहीं डालन, लेकिन आज थोड़ा शौक लगिस हे गुपचुप खाए के। बिनिया जोर फरा बनाए रहेन, आज इतवार हे, तेखर सेती बिनिया जोर फरा बनाए रहेन, ओला आप मन के थोड़ा दिखाए नहीं हन। अभी गुपचुप बनात हन रात कन। कतना बज गे? घड़ी तो उल्टा दिखत होही यार, ये दे उल्टा, हाँ दे, हाँ दे, कतना बज गे? अच्छा, 10 बर 5 मिनट कम हे, है नहीं? कौन डाल? हाँ। त तुमन ला का चीज गुपचुप बता डरे यार, गुपचुप बनात हव, का स्पेशल काही नहीं रहा है, है नहीं? एक मैं आप मन से थोड़ा थोड़ा दिखात हव का का, थोड़ा का करत हन तेला। त ये दे अभी एके पैकेट गुपचुप आहे, आलू थोड़ा से भूंजत हन हमन, इसने बिना भूंजे हे बनाबो कहत रहेन, तभो ले भूंज देन, थोड़ा अच्छा लगही। इसी काबर बटाना डला है ना एमा, तेखर सेती। अरे हमर बहिनी ह भूंजत हे। अउ ये दे एक झन कमैलिन ह अभी अभी ये दे कपड़ा धोवत हे। त काय दिन भर, दिन भर पानी गिरे। हाँ। हाँ, ऐसे पूरा छत में सुखोही अउ रात भर पानी गिर के फेर फिलोही। हाँ, है नी? त ये दे डहार मैं ये दे मन ला थोड़ा मिलावत हूँ। ये दे थोड़ा खट्टा मीठा पानी है, ये दे प्याज भर ला काटे हूँ। ये दे का का मिला हो? मिर्चा, धनिया, पुदीना अउ ये दे पानी पूरी के मसाला, है नहीं? अब एला थोड़ा बनात जात हूँ मैं। पीस के डारे हन। हाँ, एमा नेत पिसा गे हे। पुदीना, मिर्चा। एला थोड़ा मैं मिलावत हूँ। धनिया नहीं है का मसाला में डाले? ये का कहिथे, स्वाद अनुसार 2-4 चम्मच, 6 चम्मच, जैसने साले चुप्पुर चुप्पुर। ये डारो, पानी लाओ तो। ज्यादा चुप्पुर मत रहा है, नहीं तो ये मन ना मुड़ी खजवाथे, चुप्पुर हे कहिके। हाँ, पानी पूरी मसाला स्वाद अनुसार डाल। एमा ना थोड़ा खुशबू भी आथे पानी पूरी के और स्वाद भी आथे बहुत अच्छा। वैसे पाँच झन बर हमन अतने कन बनात हन, ज़्यादा नहीं, दो पैकेट। पाँच झन में बचत रहिस हे, दू झन अउ हे, त पूर जही पाँच झन में। काबर दू झन अउ, ये दे ममा के टूरा, अरे ममा के बेटी, मामी के बेटी, ममा मन गाँव में हे, त ये मन के पढ़ाई चालू हो गई, इसलिए रखे हे मन ला। कइसे भयंकर भयंकर अतलंगहा ये हा। ए, नाचे कूदे हेवय, तेखर एक ठन वीडियो घलक हेवय, तेला देखाहूँ तुमन ला। ये दे अपन भाभी के थोड़ा मदद करे बर आए हे, भगा गे। ए बेचारी कमैलिन। देखो, पसीना पोंछ ले। पिछला जनम में करमान का कैले के पिया तो पहले हो। ये बन के तैयार हो गए आलू, जबरदस्त टाइट कड़क, है नी? खुशबू तो आहिच। तै बना हस ना, है नी? हरदी ज्यादा हो गए का वो? संगवारी हो, आज हमर घर गुपचुप बने हे, अउ एमन तो पूरा ल बना डलिस हवय, अब सिर्फ टेस्ट करे के बाकी हे। ये टेस्ट करत हे। स्टार्ट। हाँ, एक टेस्ट करके देखा था मैं, कैसे बने हैं। एक कन प्याज मिला खाता हूँ मैं, हाँ। अरे थोड़ा पानी बोर के वो से आ गई भैया। 4% के लिए तो लड़की भी मेरे पास गया, लेकिन इसमें से कैसे लगा थे? परसेंटेज नहीं दूंगा। एकदम बढ़िया है। खट्टा मीठा घलक है, थोड़ा तीखा हो गया है। त लेडीज मन बर ऐसे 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 मुंह खजवाए वाले सिस्टम चलही अभी। मैं टेस्ट कर दे रहे हूँ, अब सब झन घर वाले मन मिल के चलो, आओ ना हो, दौड़ो ना हो। दे ना त कटोरी में, ये दे मत। प्लेट स्लेट लावो। गणपति बप्पा मोरिया। चंदन वंदन ला। ये देखा। ये पापड़ी है। घर के मेन ह सर्व करत हे। एक साथ खाबे ना, सबो सिता जाही। सियान मन ह खावत हे अउ लइका ह पोरसत हे। ये दे। पापड़ी। ये दे, ऐसे मिल बांट के। आ देख, देख, देख। हमारा हीरोइन, हाँ दे, हाँ दे। ये तीनों ल एके साथ खा डरबे हो? एक ठन ला खा। ए, मैं उठा। चुपुर में कहे हो जाबे, हे, अउ डाल, अउ डाल के। चुचुरी दिन में? नहीं है, डाल। खा। का करे है? किच्छे लगा? एक प्लेट में चार चार। अच्छा लगत हे। हाँ, हाँ। कन्ना चुचुर हो गया। तीन ठन दे ना, वो तीन ठन, छह ठन, दू ठन अउ देबे, ताने कर दू प्लेट हो जाए। है नी? कैसे लगिस हे? ए ले। मैं जब से तुही ल कहात हंव, लाओ, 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 कि तैं तो उठे के नाम नहीं लेत हस। अब वही टेस्ट ल देख, ओकरे टेस्ट ल। जा ला घोरबो, जा उठ। तैं एको ठन ला काहीं नहीं मिला है, जा, दौड़ा जा। अरे बाप रे। सामने, हमारे सामने।